ओडिशा दे रेल हादसे ते ओह्दे जिम्मेदार लोकें दी करी लैती गेई ऐ शनाख्त, आखेआ रेल मंत्री अश्विनी वैष्णव होरें। बालासोर रेल हादसे आह्ली थाह्र परतियै ब्हाली दा कम्म तेजिया कन्नै जारी। प्रधानमंत्री मोदी होरें बचाव अभियान च शामल एजेंसियें ते लोकें दे जतनें दी कीती सराह्ना। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें भद्रवाह च दूए लवेंडर उत्सव दा कीता उद्घाटन। लवेंडर दी खेतीबाड़ी दे बढ़ावे च टकोह्दे योगदान ताईं दूरदर्शन समाचार जम्मू गी कीता सम्मानित। ते जम्मू कश्मीर दे सभनें वर्गें दियां आसां मेदां पूरियां करने आस्तै सरकार करै करदी ऐ जतन, आखेआ लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें। नमस्कार, डोगरी खबरें दे बुलेटिन च तुंदा स्वागत ऐ ते हुन पेश न खबरां विस्तार कन्नै। रेल मंत्री अश्विनी वैष्णव होरें आखेआ जे ओडिशा च होए दे दर्दनाक रेल हादसे दी बुनियादी वजह ते एह्दे लेई जिम्मेदार लोकें दी पंछान करी लैती गेई ऐ। हादसे आह्ली थाह्रा थमां मीडिया आह्लें गी जानकारी दिंदे होई उ'नें आखेआ जे इस हादसे दी असलियत गी तौले गै जग जाहिर करी दित्ता जाग। मंत्री होरें एह् बी दस्सेआ जे कोरोमंडल एक्सप्रेस, बेंगलुरु हावड़ा सुपरफास्ट एक्सप्रेस ते इक माल गड्डी दा बहांगा स्टेशन कश होए दा हादसा इलैक्ट्रानिक इंटरलॉकिंग सिस्टम च गड़बड़ी कारण होआ। उ'नें आखेआ जे इत्थै मरम्मत दा कम्म युद्ध स्तर पर जारी ऐ ते इस रेलवे लाइन उप्पर रेल गड्डियें दी आओजाई बुधवारें तोड़ी शुरू होने दी मेद ऐ। सेफ्टी की इंक्वायरी रिपोर्ट आएगी और इसमें पीछे क्या कारण थे, किस कारण से ये हादसा किया गया, वो भी जानकारी जल्दी सामने आ जाएगी। जिसने भी किया है, उसने एक ऐसा परिवर्तन किया है पॉइंट मशीन में, ट्रैक की जो कॉन्फ़िगरेशन होती है, जिस कॉन्फ़िगरेशन से बाकी सारी की सारी चीज़ें चलती हैं, उस कॉन्फ़िगरेशन में चेंज हुआ है, जिसके कारण ये हादसा हुआ है। इतना दर्दनाक हादसा, लेकिन सब चीज़ें मैं तभी बोलूँगा जब इंडिपेंडेंट एजेंसी की रिपोर्ट आ जाए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें रेलवे मंत्री हुंदे कन्नै गल्ल करियै हादसे आह्ली थाह्रा पर कीते जा करदे मरम्मत दे कम्में पर होई दी प्रगति दी जानकारी हासल कीती। रेलवे बोर्ड ने अज्ज आखेआ जे बालासोर रेल हादसे दी शुरुआती जांच सिग्नल च किश कमियां खामियां होने दा पता लग्गा ऐ। नमीं दिल्ली च मीडिया कन्नै गल्ल करदे होई रेलवे बोर्ड दियां सदस्य जय वर्मा सिन्हा होरें आखेआ जे ओह् रेलवे सुरक्षा कमिशनर हुंदी इस बारै तफसीली रिपोर्ट गी बलगा करदे न। उ'नें दस्सेआ जे छड़ी कोरोमंडल एक्सप्रेस रेलगड्डी गै हादसे दा शकार होई ही, जेह्ड़ी उसलै फी घैंटा 128 किलोमीटर दी रफ्तार कन्नै चला'रदी ही। उ'नें आखेआ जे माल गड्डी पटरी शा नेईं उतरी की जे ओह्दे च कच्चा लोहा लदोए दा हा ते इस करियै टक्कर दा मता असर कोरोमंडल एक्सप्रेस उप्पर गै पेआ ऐ। जांच, जैसा मैं आपको पहले भी बता चुकी, अभी चल रही है। सीआरएस की इंक्वायरी है। This is a matter जो कि सब जुडिस ट्रीट किया जा सकता है, इसलिए जब सीआरएस साहब की इंक्वायरी पूरी होगी, तभी हम आपके साथ उसकी डिटेल्स डिस्कस कर सकते हैं। प्राइमा फेसी सिग्नलिंग से लगता है कि कोई इशू रहा होगा, लेकिन वो प्राइमा फेसी है, उसको हम ऑथेंटिक नहीं मानेंगे। सीआरएस की इंक्वायरी के बाद ही हम आपको एक ऑथेंटिक जानकारी दे पाएंगे। ओडिशा दे मुक्ख सचिव प्रदीप जना हुंदे आसेआ थ्होई दी जानकारी मताबक हादसे च 275 मुसाफरें दी मौत होई ऐ, जिसलै कि 1175 यात्रियें गी ओडिशा दे बक्ख-बक्ख अस्पतालें च दाखल करोआया गेआ। इंदे शा 793 गी इलाज मगरा छुट्टी देई दित्ती गेई ऐ। तोआईं ओडिशा सरकार ने इस हादसे च जान गुआने आह्ले 160 जने, जिंदे शवें दी ना ते शनाख्त होई ते ना गै कुसै ने उंदे पर दावा कीता ऐ, उ'नेंगी भुवनेश्वर दे बक्ख-बक्ख शवगृह च रक्खेआ गेआ ऐ। दूसरा जगह पे भी उसको काउंट कर लिए थे। फाइनल वो जो डेथ फिगर है, वो 288 नहीं, 275, 275, 275। और वो 275 से 78, 78 जो डेड बॉडीज है, मृतक है, उनका आइडेंटिफिकेशन हो चुका है और उनका रिश्तेदारों को ये सौंप दिया गया है। केंद्री सेहत मंत्री मनसुख मांडविया होरें ओडिशा दे रेल हादसे च जख्मियें गी दित्ती जा'रदी इलाज मुआलजे दी सुविधाएं बारै अज्ज जानकारी हासल कीती। उ'नें भुवनेश्वर च कुल भारतीय मैडिकल साइंस संस्थान ते मगरा कटक च एससीबी मैडिकल कालेज दा दौरा लाया। कई लोगों को क्रिटिकल केयर की भी आवश्यकता है, उसको बेस्ट ट्रीटमेंट मिल पाए, इसलिए दिल्ली एम्स के नेतृत्व में lady Hardinge hospital, RML hospital, सभी के एक्सपर्ट डॉक्टर को लेके एयरफोर्स के स्पेशल प्लेन के द्वारा एक टीम भुवनेश्वर आ पहुंची है। इस टीम के साथ कई मॉडर्न इक्विपमेंट भी है, ताकि ट्रीटमेंट और ऑपरेशन में उसका उपयोग किया जा सके। साइंस ते प्रौद्योगिकी मैह्कमे दे केंद्री राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अज्ज आखेआ जे भद्रवाह भारत दी लवेंडर राजधानी ते कृषि कन्नै जुड़े दे स्टार्टअप लेई सारें शा पसंदीदा थाह्र बनी उब्भरेआ ऐ ते एह् असें सारें लेई मान आह्ली गल्ल ऐ। केंद्री मंत्री होरें अज्ज भद्रवाह च द'ऊं दिनें दे लवेंडर उत्सव दा उद्घाटन करदे होई इ'यां आखेआ। भद्रवाह गी भारत दी बैंगनी क्रांति दी जनक ते राई-बाई कन्नै जुड़े दे स्टार्टअप दी टकोह्दी मंजल दसदे होई डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे भद्रवाह तरक्की बाद्धे दी इक मिसाल ऐ ते जिस चाल्ली केंद्र सरकार तरक्की बाद्धे गी बढ़ावा देआ 'रदी ऐ, ओह्दी इक टकोह्दी तस्वीर सारें दे सामनै पेश करदा ऐ। इस इलाके च लवेंडर दी काश्त बारै गल्ल करदे होई मंत्री होरें आखेआ जे एह्दे कन्नै रोजगार दे मते-मते मौके पैदा होआ 'रदे न। उ'नें आखेआ जे इसी राह्ने कन्नै केईं करसानें दा जीवन खरे लेई बदली गेआ ऐ ते एह् बड़े दिल बधाने आह्ली गल्ल ऐ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अपने मन की बात कार्यक्रम दी 99मीं किश्त च साइंसी ते औद्योगिक शोध परिषद ते संगठित दोआइयें सरबंधी भारती इदारे आसेआ भद्रवाह च लवेंडर दी काश्त करने ते सीएसआईआर एरोमा मिशन तैह्त कीते गेदे कम्में लेई उंदी मती सराहना कीती। डाक्टर सिंह होरें आखेआ जे एह्दे कन्नै करसानें दी आमदन च बी मता बाद्धा होआ ऐ। उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, दूर दराज मेघालय के राज्यों में लवेंडर का काम शुरू हो गया। आज आपने देखा, इस दो दिवसीय उत्सव में भी वो सब लोग शामिल होने आए हैं। डाक्टर जितेंद्र सिंह, जिनें अज्ज भद्रवाह च दूए लवेंडर उत्सव दा उद्घाटन कीता, उ'नें इस इलाके च लवेंडर दी राई-बाई गी बढ़ावा देने ते इसी बैंगनी क्रांति नांऽ देने आस्तै डीडी न्यूज जम्मू गी सम्मानित कीता। अज्ज उद्घाटन समारोह मगरा मंत्री होरें डीडी न्यूज जम्मू गी लवेंडर दे फुल्लें दा गुलदस्ता भेंट कीता, जेह्ड़ा डोडा भद्रवाह लेई डीडी न्यूज दे संवाददाता ताहिर नदीम खान होरें स्वीकार कीता। ताहिर नदीम खान होरें अरोमा मिशन बारै जानकारी सभनें तोड़ी पजाने आस्तै केई खबरां इस सरबंधै च लाइयां, तां जे करसान रवायती तौर पर राही जाने आह्ली मक्का दी फसल दी थाह्र लवेंडर दी राह्न करन। इस मौके पर अरोमा मिशन दे नोडल साइंसदान डाक्टर सुमित गरौला होरें आखेआ जे डीडी न्यूज ने शानदार कम्म कीता ते टकोह्दा करियै महामारी दौरान बी उ'नें लोकें तोड़ी लवेंडर दी खेती दे फायदे ते कन्नै गै खुशबूदार बूह्टे पौधे दी राह्न करने बारै सीएसआईआर आईआईएम दी बक्ख-बक्ख स्कीमें बारै जानकारी पजाने च अहम भूमिका अदा कीती ऐ। दिखाना कि हाँ, ये काम हो रहा है और उससे जो विजिबिलिटी मिलती है, उससे जो, जैसा कि आज आप रिजल्ट देख रहे हैं कि यहाँ लेवेंडर फेस्टिवल हो रहा है, वो भी दूसरी बार। मैं आपको बताऊं, जब 2020 का कोरोना का समय था, उस समय बहुत ही अच्छी ये पर्पल खेती हो रही थी और उस समय कोई वहाँ जाने को तैयार नहीं, लेकिन उस कोरोना के समय में भी ये लोग तकरीबन 3 किलोमीटर अपना सामान लेके गए उन गाँव में, वहाँ पर पूरी रिकॉर्डिंग करी, दुनिया के सामने उन चीज़ों को लेके आए। और जब दुनिया ने वो चीज़ें देखी तो वो जब विजुअल्स लोगों के सामने आए, क्योंकि जो आप देखते हैं उसी पे आप बिलीव करते हैं और सीइंग is believing. तो जब उन्होंने देखा तो उन्हें पता चला कि यहाँ कुछ हो रहा है और उसी से ये पर्पल क्रांति बढ़ते बढ़ते आज इस स्तर पे आ गई है कि विदेश देश में इसका नाम है, दूर दराज से लोग आ रहे हैं इसको देखने के लिए और इसका एक बहुत ही अहम योगदान। देखिए, बड़ी खुशी की बात है कि जो आज सम्मानित किया, मंत्री जी ने सम्मानित किया, ये खाली मुझे सम्मानित किया, बल्कि पूरे डीडी न्यूज़ को सम्मानित किया है कि बैंगनी क्रांति, पर्पल रेवोल्यूशन का जो नाम डीडी न्यूज़ ने दिया है और इसमें सभी का हाथ है। पूरी जो टीम है हमारे डीडी न्यूज़ यूनिट, आरएनयू जम्मू की, उन सब का हाथ में, स्पेशली जो हमारे डिप्टी डायरेक्टर हैं आरके रैना साहब, उन्होंने इस बात को समझा कि पर्पल क्रांति, पर्पल रेवोल्यूशन को, और हमने दर्जनों स्टोरीज इस पे की। और उससे बड़ी बात, सोने पे सुहागा ये हुआ कि जितनी भी स्टोरीज की हमने, वो जो ऑनरेबल मिनिस्टर हैं डॉक्टर जितेंद्र सिंह, उन्होंने अपने सोशल मीडिया हैंडल पे इसको जो है शेयर किया, उसकी वजह से ये नाम मिला। और आज ये जो हम सब के लिए खुशी की बात है, जो डीडी न्यूज़ को सम्मानित किया पर्पल रेवोल्यूशन का नाम देने के लिए, लेवेंडर कल्टीवेशन के लिए। साइंस ते टेक्नोलाजी मैह्कमे दे केंद्री राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह, जेह्ड़े जम्मू सूबे दे डोडा ते किश्तवाड़ जिले दे 3 दिनें दे दौरे पर न, उ'नें आखेआ जे एह् प्हाड़ी जिले मती तौले तरक्की बाद्धे दी बत्ता पर अगड़ा बधा 'रदे न। अज्ज भद्रवाह च दूए लवेंडर उत्सव दा उद्घाटन करने मगरा खास तौर पर डीडी न्यूज़ जम्मू कन्नै गल्ल करदे होई केंद्री मंत्री होरें आखेआ जे पिछली सरकारें आसेआ छोड़ी दित्ते गेदे केई पन बिजली प्रोजेक्ट किश्तवाड़ जिले च हून पैह्ल दी बिनाह पर बनाए जा 'रदे न। एह्दे अलावा लवेंडर दी राई-बाई कन्नै भद्रवाह गी इक नमीं पंछान थ्होई ऐ। उ'नें आखेआ जे एह् सारा किश प्रधानमंत्री हुंदे दूरदर्शी नजरिए कारण गै मुमकिन होई सकेआ ऐ। की बात का हिस्सा बनाया। और आज आपने देखा, आज भी जब ये 2 दिन का यहाँ पर लेवेंडर फेस्टिवल हो रहा है, 2 दिवसीय उत्सव, तो मेघालय जैसे पूर्वोत्तर के राज्यों से यहाँ पर स्टार्टअप्स आए हुए हैं। हिमाचल प्रदेश और उत्तराखंड तो ही है, वहाँ पे मुख्यमंत्री दोनों प्रदेशों के खुद दिलचस्पी लेकर के इसको बढ़ावा दे रहे हैं। यानी भद्रवाह एक मिसाल भी बना है दूसरे राज्यों के लिए। सर, जो आज अरोमा मिशन 3 आपने यहाँ से स्टार्ट किया, इनॉग्रेशन की है, इससे फर्दर कितना बूस्ट मिलेगा? क्योंकि बड़ा इंतजार था कि उसी के तहत यहाँ पे डिस्टिलेशन यूनिट्स लगे हैं, क्या और ज्यादा इसमें बढ़ोतरी होगी? क्योंकि एक इस तजुर्बे के लिए एक सिनर्जी भी कायम की गई है, इंडस्ट्री, रिसर्च, स्टार्टअप और फार्मिंग की। और इस सिनर्जी को आगे बढ़ाने के लिए और टेक्नोलॉजी सपोर्ट को बढ़ाने के लिए हैंड होल्डिंग करने का काम अरोमा मिशन के माध्यम से हो रहा है। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे पिछले 34 म्हीनें दौरान सरकार दा इ'यै जतन रेहा ऐ जे ओह् जम्मू कश्मीर दे लोकें दियें आसें तांगें गी पूरा करी सकै, तां जे ओह् बी देश दे विकास च अपना योगदान देई सकन। उपराज्यपाल होर कल बडगाम दे बीरवाह टाउन हाल च आम जलसे गी संबोधित करा करदे हे। उ'नें आखेआ जे प्रशासन आसेआ इस गल्ला गी यकीनी बनाया जा'रदा ऐ जे तरक्की बाद्धे दे फायदे हेठली सतह तोड़ी आम लोकें दा जीवन बेहतर बनाने लेई पुज्जी सकन। उपराज्यपाल होरें आखेआ जे जम्मू कश्मीर दे सारे जिलें च पिछले त्रै द्हाकें दौरान जिस चाल्ली दा बदलाव होआ करदा ऐ, ओह् प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे पक्के इरादे गी दसदा ऐ। उ'नें आखेआ जे इस दौरान ना छड़ा विकास दे नमें कम्में गी रफ्तार कन्नै पूरा कीता गेआ, सगुआं जेह्ड़े कम्म पिछले केई द्हाकें थमां पिछड़े पौंदे जा'रदे हे, उ'नेंगी बी मती तौले पूरा कीता गेआ ऐ। उ'नें आखेआ जे प्रशासन ने ऐसी 1500 विकास परियोजनाएं गी 2500 करोड़ रपेऽ दी लागत कन्नै पूरा कीता ऐ, जेह्ड़े 5 शा 20 ब'रें थमां बकाए पेदे हे। उ'नें आखेआ जे जम्मू कश्मीर लेई एह् स्हेई समें ऐ जे ओह् अगड़ा बधै ते 2047 तोड़ी विकसित भारत दे प्रधानमंत्री हुंदे सुखने गी मूर्त रूप देने च म्हत्तवै आह्ली भूमिका अदा करै। इंफ्रास्ट्रक्चर को जिस प्रकार बढ़ाया गया है, अनेक परिवर्तन लाकर आम आदमी कैसे संपन्न हो, इसकी कोशिश की जा रही है। जी-20 मुल्खें दे सेह्त बारै कार्यदल दी त्री बैठक अज्ज बडलै हैदराबाद च रस्मी तौरा पर शुरू होई। सेह्त ते परिवार कल्याण मैह्कमे दियां राज्यमंत्री भारती प्रवीण पवार होरें केंद्री मंत्री डाक्टर मनसुख मांडविया हुंदे तरफा भारत दी प्रधानता च जी-20 दे सेह्त कार्यदल दे एजेंडे गी अगड़ा बधाया। उ'नें जोर भरियै आखेआ जे मजूदा समें च कुल संसारी ते इलाकाई सतह पर उपलब्ध सेह्त सरिस्तें गी आपूं च किट्ठे रलियै कम्म करने दी लोड़ ऐ, तां जे सभनें तोड़ी बेहतर सेह्त सुविधा पजाने दे निशाने गी हासल कीता जाई सकै। एक अनुभव किया कि किस तरह से आपत्ति आती है तो क्या-क्या सुविधाएं होनी चाहिए, और आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में हमने ये करके दिखाया। चाहे वो मेडिसिन का हो या फिर वैक्सीन का हो, सप्लाई गांव-गांव तक पहुंचाने में हम कामयाब रहे। इसी बात को चर्चा करने के लिए आज जो जी-20 प्रेसिडेंसी की मीटिंग है हैदराबाद में, जिसमें हेल्थ इमरजेंसी पे भी आज चर्चा होगी। एह्दे शा पैह्ले केंद्री सैल सफा मंत्री जी किशन रेड्डी होरें आखेआ जे सरकार 2030 ब'रे तोड़ी सभनें गी सेह्त सुविधा ते मैडिकल सेवा पजाने लेई वचनें बज्झी दी ऐ। इस मौके उ'नें दस्सेआ जे भारत दी सदियें परानी इलाज मुआलजे दी पद्धति ते आधुनिक तकनीक कन्नै महामारी दे असर गी घट्ट करने च मती मदाद थ्होई ऐ। सेह्त ते परिवार कल्याण मैह्कमे दे राज्यमंत्री एस पी सिंह वाघेला होरें बी इस मौके पर संबोधित कीता। त्र'ऊं दिनें दी इस बैठक च टकोह्दा करियै सेह्तू सरबंधी आपातकालीन हालात च कम्म करना, एह्दी त्यारी, रोकथाम ते प्रतिक्रिया दे अलावा सभनें गी सस्ती ते डिजिटल सेह्त सेवा पजाने पर चर्चा कीती जाग। इस त्र'ऊं दिनें दी बैठक च मैंबर मुल्खें दे 180 नुमाइंदे, 10 अतिथि ते 22 अंतर्राष्ट्रीय संगठन हिस्सा लै'रदे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे वाशिंगटन अमरीका दे दौरे शा पैह्ले अमरीका दे रक्षा मंत्री लॉयड ऑस्टिन अज्ज द'ऊं दिनें दे दौरे पर नमीं दिल्ली पुज्जा'रदे न। इस दौरान ओह् दौनें देशें बश्कार सामरिक सांझ भ्याली गी अगड़ा बधाने पर चर्चा करङन। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होर रक्षा सैह्योग दे केईं प्रोजेक्टें पर कल श्री ऑस्टिन कन्नै दबक्खी गल्लबात करङन। ऑस्टिन हुंदा भारत दा एह् दूआ दौरा ऐ। एह्दे शा पैह्ले ओह् मार्च 2021 च भारत आए हे। Indian Institute of Public Administration, IIPA दी जम्मू कश्मीर शाख आसेआ स्वतंत्र प्रैस ते भारती संविधान विशे पर कल जम्मू च 13वें सतपाल साहनी मेमोरियल लैक्चर दा आयोजन कीता गेआ। जम्मू कश्मीर ते लद्दाख हाई कोर्ट दे जज न्यायमूर्ति संजीव कुमार शुक्ला, IIPA दे चेयरमैन बी आर शर्मा, एह्दे पैटरन डाक्टर अशोक भान ते ऑनररी सचिव प्रोफेसर अलका शर्मा होरें कार्यक्रम च हिस्सा लैता। अपने मुक्ख भाशन च जस्टिस शुक्ला होरें श्री साहनी होरें गी श्रद्धांजलि भेंट कीती ते 1947, 1962, 1965 ते 1971 दी लड़ाइयें दियां खबरां देने ते उंदे कम्में दी सराहना कीती। होरनें अतिथियें बी सुर्गवासी साहनी हुंदे पत्रकारिता च योगदान पर लोऽ पाई। IIPA दे निदेशक के बी जंडियाल होरें इस मौके पर बोलदे होई आखेआ जे पत्रकारिता दे अपने लम्मे कार्यकाल दौरान उ'नें म्हत्तव आह्ली समाचार संस्थाएं दी नुमाइंदगी कीती ते लद्दाख दे सैरसफा खेतर च उंदे योगदान गी बसारेआ नेईं जाई सकदा। अलकेश्वरी माता श्री रूप भवानी हुंदा 402वां प्रकाश उत्सव अज्ज तलाब तिल्लो जम्मू दे तीर्थ नगर च माता श्री रूप भवानी मंदर, माता श्री रूप भवानी गली च पूरे धार्मिक रीति रिवाजें ते श्रद्धा कन्नै मनाया गेआ। इस मौके पर इक हवन यज्ञ बी कीता गेआ, जेह्ड़ा कल अद्धी रातीं शुरू होआ हा। एह्दी पूर्णाहुति माता श्री पाठ दे मगरा अज्ज दित्ती गेई। इस मौके बड़ी मती गिनतरी च श्रद्धालु उत्थै मौजूद हे। एह्दे मगरा श्रद्धालुएं च प्रसाद बी बंडेआ गेआ। श्रद्धालुएं इस पवित्र मौके पर माता रूप भवानी हुंदा आशीर्वाद लेआ। अज्ज जिला गांदरबल दे वसकूरा ते मणिगाम स्थापन ते कन्नै गै श्रीनगर दे ददमार, सफा कदल ते चश्माशाही अस्थापन जन्मभूमि पर बी पूजा अर्चना कीती गेई। श्रद्धालुएं च माता श्री खीर प्रसाद बंडेआ गेआ। अध्यक्ष होरें अपने भाषण च श्री अलख साहिबा ट्रस्ट आसेआ कश्मीर च मंदरें स्थापन ते प्रबंधन ते इंदे रक्ख-रखाव बारै भविक्ख दियें योजना बारै श्रद्धालुएं गी जानकारी दित्ती। डोगरी खबरें दे बुलेटिन च बस इन्ना गै। आज्ञा देओ, नमस्कार।